बेटे जकोळन मार प्यारे सज्जनो, बंधू आणि भगिनींनो, खरोज आपल्यान कल्पना छ, आज याडी जाताणीन आज कंप्लीट 13 दन पूर्ण वेगे। भगवाने चरणी अश एक प्रार्थना करा की सेवा भाया, आज हमार माईती तारकन एक आत्मा आवगो छ आणि वो आत्मान त्रिकाल शांती द आणि पुनरूपी मनख्यारो जन्म द। असो कार्यक्रम घडान लाय तीन बेटा की संत केंच लगे भाग्यवंताच्या घरी भजन पूजन, वाट पाहे त्याचे रघुनंदन। तो जेर भाग्येम रच ओर घर असे भजन कीर्तन असे कार्य वच। तो आपल्यान थोडीशी संधी मळी, जास्त काही वेळ छेचा, 10 मिनिट बोल्याळो छू। तो बोलेवाळ असे काही महान हरिभक्त पारायण आपलो, हा, बळीरामजी महाराज रेवाळ उकळी, एंदूर नंतर हरिभक्त पारायण, हा, राजू महाराज, सावरगाव, असे महान आपल्यान भजन सांभळेन मळ्याळ छ। आपल्यान थोडेसे 10 मिनिट बोलावं छू। सद्गुरु सेवालाल महाराज की जय। अवतारी जेतालाल महाराज की जय। ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। पेली विनती बाप तो नरसेवा भो। या चरणे महादेव। पेली तो विनती बाप तो नरसेवा भो। वाह भाई। खरोखर की असो समुद्रेर पर मलाणा छे, पौरागडे साई गोरमाटीन मातो टेकेन जागा छेचा, असो गोरूर आदि दैवत सेवाभाया की खरोखर आपणेन मालम न र, पण ई थाळी नगारा आपणेन वजायन देगो छ। जनाती आपणेन हाई भजन कळो, भजन। तो जास्त वेळ न घालता दी शब्देर माई गण बोलेर छ। गण आजो रा, बुद्धि देजो रा। आ डुबरी नाव लंगाजो रा। गण आजो रा, बुद्धि देजो रा। गण आजो रा, बुद्धि देजो रा। ए गणराया। जो हमारी संसार रूपेरी तुटपुट नाव छ, ये संसारेर माई डुबरी छ, आणि येन पार लंगार हाई ये माहिती, हाई तारो काम छ, तारो। ईच कोनी, परब तारो तोसी बाळ। भले तातोती जात काळ। आजो आजो रे बुद्धि दे जोरा, तुझी तुझी नावा लगा जोरा। आजो रे बुद्धि दे जोरा, तुझी तुझी नावा लगा जोरा। खरोखर की एक ज्ञान बुद्धिरो तू भंडार छी आणि सारी सत्ता हाई तार हातेरो खेळ छ प्रभु। आणि तार बिना कुणसी कार्य चालेनी, कार्य चालेनी। करताय हम तोन हाक मारेचा, हाक मारेचा। सारू केर छ, ई दी दनेरो आपलो 4 दनेर हाट छ आणि येरमाईज आपलेर काहीतरी करेर छ। मनक्या जसो दन निकळगो, हाव डुबेवाळो छ। आणि मनक्या जन्मेन आवगो, हाव एक दन मरेवाळो छ। हाई मरण आठण छ, एक दन सेन जाणो छ, सेन। जाणो छ। ओर सारू जकोण आपलेन की एक दन सेन छोडन जायेर छ। कारण केतने जाणो छ, जाणो छ, जाणो छ, एक दन छोडन जाणो छ राय। जाणो छ, जाणो छ, जाणो छ, एक दन छोडन जाणो छ राय। जाणो छ, जाणो छ, जाणो छ, एक दन छोडन जाणो छ राय। केरो घर, केरो सरदार। काई छेनी बाबू तारे लार। पच केन काई केरो। जाणो छ, जाणो छ, जाणो। भारी कीधो भिया मर मर। ए बापू, अरे घणो मरमर करत आपण बारक्या पडेती। पण सोबत काई आलो छैता। संत केन लगे, आया वैसा जाएगा, राजा रंक का फकीर। कितने सिंहासन चढ़कर बैठे, कितने पाँव में जंजीर। कोनी काई? काई छेनी बापू तारे लार। पच आता जमेल जाणो थायक। जाणो छ, जाणो छ, जाणो। भारी किदो भिया मरमर। कोनी काई? आपण जकोणन ई मारो, ऊ मारो, अतरा कमाऊ, कतराको कमाऊ, पण कतराई जरी कमाय आपण, तो सारी आतच मेलन जायेर छ। कोनी काई? सोबत काई आयवाळो छेचा, सोबत आहे काई? फक्त नाम आहे भगवानेरो। कोनी काई? दुसरो काई आयेनी रे। कतराई कर तू 10 एकर खेत लेल, माडी हवेली बांधल, हाव आळो कोनी। फक्त आहे नाम। संत केन लगे, नाम संकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे। ओतीच लाखो जन्मेरो पाप कट्याळो छ, बाकी सोबत काई छे? नाम लेलो, नाम। नाम लेलो सेवालालेरो, भवसागर पार तरेरो राय। नाम लेलो बड़ा सेवालालेरो, भवसागर। नाम लेलो बड़ा। करेरो। कोनी काई? नामे तरती, नामे उदरती। अरे येज नामेती पाणीर माई भाटा तरगे, तरगे। येज नामेती वाल्यारो वाल्मीक हेगो। पछ आपण जराजुरी तो काई हिये? हा? चालते फरते जरी लिदे, येन काई पिसा लागच, काई पिसा लागेनी। येन काई लागेवाळो कोनी, फक्त नामेन काई लागेनी। फक्त जकोण कसो छ, मने माई दृढ भावेती लेवण लागच। नाम लेलो भळा सेवालालेरो, भवसागर। नाम लेलो भळा सेवालालेरो। ए, नाम लिदे मीरा जनाबाई, भगवान नगर बलाई। वरो नैया जे काम करेरो भवसागर। नाम लेलो भळा सेवा। हा, हा, नाम लिदी मीरा जनाबाई, भगवानेन वो घर बलाई। राम चव्हाण, हा, रेवाळ परतवाडी नी। हा, ये भिया सामुती भजन करीना 51 रुपया दिने वो धन्यवाद। आणि नाम लिदी मीरा जनाबाई, भगवानेन वो घर बलाई। आपण भगवाने स्थानी गे तरी काई पाप छे? कारण आपणेर माई वतरा पावर छे, पावर छ संतेर माई छ। संत लागिये वोन, जना काईतरी आपण आपणेन भगवाने सरीको वेवण लागे, जना आपणे कन आय, न तो आय नकामो छे, नकामो। पछ ओर सारू जकोण आपणेन हिंडते फरते भगवानेर नाम लेवण लागे, नाम लेणु। पछ तो ओर सारू आजी काई केदने? नाम लिदो वालियार कोळी, पाप कीदो बाळना को होळी। गोरे नैया जे काम करेरो, भवसागर पार करेरो। ए, बोलो, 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 बोलो। ए, नाम लिदो वालियार कोळी, पाप कीदो बाळना को होळी। ओरे नैया जे काम करेरो, नाम लेलो वो सेवा। हा, खरोखर वो सेवाभायार नाम आणि ओर माई ताकद। आपणे कन काई छे चा की वो सेवाभायार नामेर माई आवडी ताकद छ, तो ओती हजारो आपणो लाखो इग्न टळच, इग्न। तो एक भजन बोल्याळो छू म, जास्त येळ कोनी घाल्याळो। बोलेवाळा असे महान पंडित छ, थोडसेक आपणेन संधी मळी छ। तो ओर सारू केर छ, करमे ए करमे म लको जको चुका कोनी वो, बरमेरी लकणी हुका कोनी। करमे म लको जको चुका कोनी वो। करमे म लको जको चुका कोनी वो, बरमेरी। हा, हा, करमे म लखे जको चुका कोनी, वो बरमेर लकणी हुका कोनी। कोनी काई? जसो बरम लकनाको एकला आकडा पडगो, हाऊ कराई चुक्याळो कोनी। आपण कसा एखादी ऍक्सिडेंट हेगो तो अरे फलाणो वत न गो हेतो, तो हा ऍक्सिडेंट कोनी वेतो। पण ई कोनी, वो करमेम छो न वते ताणी जाणू लागे, जाणू। कारण केतने करमेम लखो जको चुका को, वो बरमेरी। करमेम लखो जको चुका। ए छटीरो टाकन बरमेरो लेखा। नसीबेम लको बिया केनी कोनी चुकाय। वेळे पर तोन काई सुचा कोनी ओ बरा मेरी। रे मालको जको चुका को। आहा, छटीरो टाकन बरमेरो लेख। नसीबेम लको भिया केनी कोनी चूक। अरे जसो छटीरो टाकानी बरमेरो लेख छ, ये एकणा लग्न के एकणा आकडा पडगो। हाई हुक्याळो कोनी, कोनी काई भाटा फूट जाय रे, ये बोल हुक्याळो कोनी, बोल हुकेवाळ। हा, हा, माणिक पवार याडीरो मोटो बेटा, एंदु सामुती 51 रुपया दिने वो, धन्यवाद, धन्यवाद। करन केने, करमे मालको जको ए, करमे मालको जको। ए, कोई ताना पड़ो, कोई आदो गती जावा। जसो लोको करमे मा वसो र वे जावा। आ काळेरे झपाटे माई छुटा कोरे ओ बराबर। ए नसीबेम लखो जको चुका कोरे। ए कोई ताना पड़ो, कोई आदो गती जावै। जसो लोको नसीबेम वसो र वे जावै। वो काळेरे झपाटे माई छुटा कोरे वो बरमेरिया। ए करमे मालको जको चुका। हा, हा, काई केने आपण कोई आदो गती, कोई कोनी काई, कोई ताना पड़ो, कोई आदो गती जाओ। काई केन भगवान लख नाको, ताना पड़ेम जलमता जलमता झल्ले जास। चले गो आपण काचा काई आचो हेतो रे, पण आचो कतरा दनेर बाद छोरा ह्यो भा, पण लगेच चले गो, नु कोनी। अरे अंगाडीच लकाना मेल थौ, ईज कोनी कोई आदो गती चले जास। अब मोट्यार माल छोरा, काले ना दी तीन एक चले गे भा, ढोकमाळेम एक चले गो, परतवाडीम एक चले गो, हातगामेम एक चले गो, देख अब, आदो गती म्हणजे, अब अतरा काई वय छे। पण असो भगवानेर लकड़ो दोसोस। हा, कृष्णा जाधव पळसखेडा, ये हमार समधी, एंदु सामुती सुद्धा 21 रुपया दिने हो, धन्यवाद, धन्यवाद। जसो नसीबेम लखच, हाई काई चुकेवाळो कोनी, चुकेवाळो ईज कोनी। पण आपणेन काई करू लागे वर सारू। जसो रे गाडीये समाधान रेणो। भोळे गणेशेरो हात जोडताणी केणो। आ तारी मारी दोस्ती टिका कोनी वो बराबर। करमे मालको जको चुका ए जसो रे गाडीये ओम समाधान रेणो। छोरा गणेशेरो हात जोडताणी केणो। तारी मारी दोस्ती टिका कोनी ओ बराबरिया। नसीबेम लखो जको चुका कोनी। आहा, काई केने आपण जसो रकाडिये ओम समाधान रेणो। आपण म्हणजे दुःख जरी आवगो, आचोच केरो। काई? आणि सुख जरी मळेन लगो, तो ठीकच केरो। आप तारी मारी दोस्ती। पण काई किया, हाई दोस्ती टिक्याळा कोनी। एक दन जाणू लाग्याळो छ। करताणी बोलता बोलता वेळ ज्यादा लेलदो मा, तो ओर सारू काई करेर छ कि याडी बिना घरदार सुनो सुनो थाय। ए याडी बिना घरदार। अतरा परिवार, नात्या पोत्या, अतरा रेर बाद बी याडी चलेगी। एकांदी कोई थोपे रेती रे? हा? 4-8 दन होळी आयेस्तानी रकाडे रेती। पण कोनी, भगवानेर एकला जर बलावणो आवगो, वत कोई रोक सकेनी। कारण केदने? हा, याडीरो मोटो जमाई। हा, ये बापू सामुती 51 रुपया दिने हो, धन्यवाद। याडी बिना। ए हे माता बिनो। ए दी बेटी रो डावले माया। एक बार दका दो याडी तू ये याडे बेरो। आहा, माता बिना। ए याडी बिना मंडप सुनो। ए याडी, तार बिना हाई सारी मंडप सुनो लागरो छ। एकली याडी जर बेटी रेती तो। आहा, बोलो, बोलो। आहा, खरोखर याडी, की तार सारू आज हाई पुरो घरदार सारी सुनो लागरो छ आणि तू सेन छोडन चलेगी याडी। हा, अर्जुन भ्या राठोड रेवाळ परतवाडी। हा, ये हमार भ्या सामुती 21 रुपया दे भाव, धन्यवाद, धन्यवाद छ। विनायक, हा, विनायक राठोड, ए भ्या सामुती सुद्धा 51 नी? हा, 51 रुपया दिने हो, धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। हा, रोहिदास पवार, हा, ये हमार पवार बापू सामुती 51 रुपया दिने हो, धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रम। ए हे, बोलो, बोलो। ए नाने मोठे कोण ध्यान करायचा? माळा हरदे माई फरत ए। ए हे माता बिनो। आहा, भगवान राठोड येलदरी, यावल पिंपरी, ये भ्या सामुती 21 रुपया दिने हो, धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। बोलता बोलता म वेळ ज्यादा लेलदो काई को, तो दीच कडी बोलता बंद कर द्याळो छु। नाती पोत गणगोत सेन छोडगी, आवगो बलाळो यादर वडगी। नाती पोत गणगोत सेन छोडगी, आवगो बलाळो यादर वडगी। ए नाती पोत गणगोत सेन छोडगी, आवगो बलाळो यादर वडगी। आहा, काई केने आपण नाती पोत गणगोत। अरे कतरा गणगोत वेते, नाती पोत वेते, सारी वाते वेती, पण बलाळो उपरेरो आवगो, हा, तो वत केनी रोकेन जम्याळो कोनी करताणी याडी सेन छोडताणी चलेगी, छोडन। चलेगी। हा, वासुदेव पवार। रेवाळ। हा, ये भ्या सामुती 21 रुपया। हा, सुखदेव पवार, ओ भ्या सामुती 21 रुपया। नाती पोत गणगोत सेन छोडा। ए नाती पोत गणगोत सेन छोडा। ए एके ती गण बापू वेगे तेरा। ए पामण आवगे गामो गामेरा। केर, पामणा आवगे गामो गामेर, याडी एक वणा तरी हमेन का कोनी बोलगी, का कोनी? बोलगे। करताणी, हाय, काय नाम केलागो तू? संतोष काय? श्रीराम पवार रेवाळा उमरा तांडा, बरोबर नी? हा, ये भिया सामुती 51 रुपया दिने हो, धन्यवाद, धन्यवाद। बोलेर तो काई घणो मस्त देतो, पण म कोनी बोल्याळो, कारण केने आहे मारी लोर रे, आहे मारी लोर। ओ नगारा रे आगो रे मारी। आहे मारी लोर रे। वा भाई झिलकरी, एक नंबर। ओ नगारा रे आगो। जाय गोरा रे सादर जाय गोरा। वा भाई। जन पकडा जाय आतो रे जाते रे। जाय गोरा रे सादर जाय गोरा। वा भाई। जन पकडा जाय आतो रे हा, हा, जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।